हसदेव जंगल के बारे में तो सुने हो, अब फिर से कटाई चालू हो गे संगवारी हो। ज़्यादा दिन, वो दिन ह दूर नहीं है जब आदमी मन ह अपन पीठ में ऑक्सीजन के सिलेंडर ला लाद लाद के, ऑक्सीजन मास्क लगा के घूमही, काबर कि जंगले नहीं रही, जब ऑक्सीजने नहीं रही ते आदमी मन सांस कहाँ ले लिही? लेकिन एला विनाश करे के पीछे पूरा के पूरा सरकार के मंशा दिखत हावे हे। अलग-अलग जगह में अलग-अलग खबर सामने आथे, जहां जंगल ला उजाड़ के एक नवा दुनिया बसाए के पूरा के पूरा प्लानिंग में सरकार मन ह दिखथे। अउ इहाँ हसदेव जंगल के तरी म, नीचे म, गर्भ म कोयला हावे हे, अउ जंगल ला काटही तभी तो कोयला ला निकालही। अउ प्राइवेट कंपनी, अडानी कंपनी ला मिले हावे हे, अउ धड़ल्ला से चलत हावे। लोगन मन ह विरोध करत हावे, फर्जी ग्राम सभा के प्रस्ताव ला पास करके उहाँ जंगल के कटाई चलत हावे धड़ल्ला से। सरकार सुनत नहीं है, आदिवासी मुख्यमंत्री बैठे हावे हे, लेकिन आदिवासी मन के घर उजड़त हे, तेकर कोई ठौर ठिकाना नहीं है। अइसन दिन आ गे हावे हे, मतलब चंदा के बदला धंधा वाले काम बिल्कुल चलत हावे हे। अउ इहाँ के लोगन मन ह खून के आंसू रोवत हावे, विरोध करत भर ले करत हे, लेकिन अधिकारी मन आवत हे, पुलिस मन ह मारपीट करत हावे हे अउ चुप करा देत हे। लेकिन मानना पड़ही इंकर मन के संघर्ष ला, इंकर मन के तपस्या ला, जेन अपन नज़र के सामने में अपन घर बार ला उजड़त देखत हे, ओकर विरोध करत हे। लेकिन याद अइसन भी रखही कि कोई सरकार रहिस हावे, जे उनकर पूरा के पूरा दबाए के प्रयास करत रहिस हावे, अउ एक पूरा के पूरा जंगल ला नष्ट करिस, अउ जीव जंतु मन के भी कोई ख्याल नहीं रखिस। खैर, मामला में आप मन का सोचथो, तेला बताओ।